मोर भावे लड़ी कैया तल हो गइल सगैया। आ हम बानी लड़ी कैया तबे हो गइल सगैया। तो ए भौजी ससुरा में जेबू ना तब पाकल पाकल खाए के मिली। रोही जोगार कके जाए वाला मुँह लहंगा में आइल बाढ़। देख ले भाई लोग लापरवाही के नतीजा। कहले अनु ससुरा में केला पाकल खाए के मिली। अरे कहना क्या चाहते हो? मैडम जी बिना कहले चिल्लाता बालू। अरे भैया जी का मर जे तू पाकल आम खेब। पाकल आम के 20 रुपया लागत बा। सुना एगो काम कर हम नु पाकल केला खियावत बानी। पाकल केला आ वो फ्री सेवा में 10 दे के किसला 20 दे के मिसला। 10 दे के किसला आ 20 दे के मिसला। ए भौजी किस के तो समझता नहीं आ मिसे के कौन चीज बा। 500 1000 दे के एहू में से छिखला। 500 1000 दे के एहू में से छिखला। 500 1000 दे के एहू में से छिखला। तो ये भौजी तहार रेटवा इतना महंगा काहे बा। सारा 100 रुपया में मिला ले ओने 100 रुपया लेबू एक ट्रिप देबू। 500 रुपया नहीं खे 100 रुपया बा। 100 रुपया देंगे हम देबू। रोज खेत में बोला के मारे लहंगा उठा के। ए भौजी जब तहारी यारा बा खेत में बोलैले बा तो लहंगे उठा के मारत पता दे देता क्या। तू हो खुश तहारी यारो खुश। रोज खेत में बोला के मारे। अरे बहिन चोदो। अरे भौजी सब राती में जाला तू दिन में का करे के लिए बारू हो। अरे भौजी भाग जल्दी। अगर केहू सारा देख लेलक ना तो ताहरो गड़िया में के ना सब फाड़ी आ तहरियरो के गड़िया में के ना सब फाड़ दी। भाई लोग अगर वीडियो में थोड़ा सा भी अगर अच्छा लगल होके तो लाइक कर दिया लोग, कमेंट भी कर दिया लोग, सब्सक्राइब भी कर दिया लोग। अगर एक और इम्पोर्टेंट बात अगर ये वीडियो थोड़ा सा भी अगर अच्छा लगल होके तो शेयर के बटन पर जाइए, शेयर पर क्लिक कर दिया, सब लंग फैला दिया एकदम जैसे आग ना फैलले पेट्रोल के आग, पेट्रोल छीट के आग जैसे फैला जाए वैसे फैला दिया लोग। तो नहीं फैलाबा तभी हम आगे बढ़म ना तो लाड़ी में से आगे बढ़म की फैला दिया।